जंगीशाही मामा के ख़बर ॾींदा आलम मोहम्मद शफ़ीक़ जोखियो जी रिपोर्ट मुताबिक़ जंगीशाही शहर के ॻोठ सब्ज़ली बिरोही के रहवासी पीरसन गुलाम हुसैन वलद बिरोही अवामी प्रेस क्लब से प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त असांजे ॻोठ मां कुछ अरसो अॻु आरो प्लांट चोरी थी वियो हो जो मूं भी ॿियनि ॻोठणनि सां गॾिजी उन जी इंक्वायरी लाइ दरख़्वास्त ॾिनी हुई जो उन तां मशरजी आरो प्लांट के चोरनि मूं ते 13 अप्रैल ते जवाबदार साबका काउंसलर जा पुट नाले राशिद महमद वलद अब्बास महर अली महमद अब्बास रमज़ान वलद महमद शरीफ गुलाम सरवर जुल्फ़कार आरो प्लान की चोरी के केस में मफरूर मुलज़म महमद रफ़ीक हमलो करे मारकुट कई जंहिंजी एनसी जंगशाही थाने ते दाखिल कई पर पुलिस को भी एक्शन न वरतो जो चोरी वरी जो चोर एक्शन न वरतो जो वरी अॼु साॻियनि जवाबदार ने पंहिंजे ॿियनि साथियुनि एहसान दिलमुराद ऐं ज़फ़र अली दिलमुराद सां गॾिजी कुआरियूं ऐं लठियूं खणी मुंहिंजे घर ते हमलो करे ॾिनो तोड़ फोड़ कयो ऐं मुंहिंजे बीमार कैंसर जे मरीज़ वारी घरवारी ऐं न्याणियुनि खे धकया ऐं मूं ते ऐं मुंहिंजे पुट सदाम ते तशद्दुद पिणु कयो। असां थाने ते एनसी दाख़िल कराई पर को भी एक्शन न थियो उन करे मजबूर थी प्रेस कॉन्फ्रेंस वसीले एसएसपी ठट्ठो डीआईजी हैदराबाद का मुतालबो करियां थो त मुंहिंजी एफआईआर दाख़िल करे जवाबदार गिरफ्तार किया वञनि ऐं मूंखे तहफ़ुज़ फराहम कयो वञे। मुझे घरवारी जेका बीमार है कैंसर ब्लड प्रेशर जी मरीज़ है उनसे ॾाढा मुंहिंजे नियाणे जी ते बि ॾाढा मूंखे तहफ़ुज़ मिलियो वञे त तव्हां पाण ख़ुदकुशी कंदुसि। नालो छा आहे? गुलाम हुसैन सन ऑफ लाल मोहम्मद बिरोही ॻोठ सब्ज़ली खान बिरोही स्कूल प्राइमरी स्कूल मोला जी। इन्हनि से 4-5 ॾींहं अॻु में मूं ते इन्हनि हमलो कयो। कंहिं हमलो कयो? इहा अब्बास मोहम्मद अब्बास साबिक़ा नायब नाज़िम जे पुटनि मोहम्मद रमज़ान मोहम्मद शरीफ मोहम्मद उस्मान छो हमलो कयो? से मुंहिंजे भाणेजी खे फिरी बीठा हुआ कंहिं मसइले लाइ उन ते ॻाल्हाइण वियो त उन्हनि मूंखे चंबा ममा ॻायूं ऐं मारण जी जान जी धमकी ॾिनी। कॾहिं? उनजे 13 तारीख़ आहे। ठीकु पोइ अॼु वरी आउं पंहिंजे घर में मौजूदु कोन हुउमि मुंहिंजो हिकिड़ो छोकिरो मौजूदु हो ऐं हुननि अची मुंहिंजे घर